ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। चतुर्थ स्कंद सप्तदश अध्याय। मोहिग्रासन्ते शस्य बीज मारी धाइले पृथुराज भये धरणी कलास्तव 17 अध्याय प्रस्ताव। मैत्रेय उवाच हेमन्ते पृथुराजा बोले श्रुतमागधे कतुले भविष्य कले जेते स्तुति शुणी सानंदे नरपति आत्मार गुण कर्म शुणी सन्तोष मने रूपमणि वांछित सर्व सुख देला अनेक मते मान्य कला ब्राह्मण आदि चारि वर्ण मात्य पुरोहित जन सकल जन पदवाणी सन्तोष कला नृपमणि विदुरवाच केमन्ते गुरु रूप धरी क्षीर स्रविलाभ सुंदरी स्वभावे से बहुरूपिणी केवा महिमा तार जाणी ताकू केमन्ते दुहिला दोहने बस्ता केवा हेला स्वभावे शरीर विषम ताकू केमन्ते कला सम कि अर्थे अश्वमेध कला इंद्र किंपाई अश्व नेला सनत कुमार को मेरे ब्रह्म संपादी केते काले कांक तहु ज्ञान पाई पश्चाते की गली को पाई कि अर्थे प्रभु नर हरि जगते पृथुरूप धरी सुपुण्य कथा विचारिले सुजस जगते रखिले से कथा कह मुनि मोते मुतोर सेवक उचिते केमन्ते पृथुरूपे हरि दोहन कले वसुंधरी विष्णु कथा से गुण सार जा शुणी निस्तरे संसार सुतवाच हेमंत विदुर वचने मैत्रेय मुनि तु सामने प्रशंसे विदुर वचन कहे पराशर नंदन मैत्रेय उवाच शुण विदुर एक मने पृथुकु मिली विप्रजने विधाने अभिषेक कले जन पर जाए कमेले सकले हुई एक मन मिलिले पृथु सन्निधान कहती शिरे कोर देई क्षदाए कंपे आम्ब देई सदा नड़ दोहे मने वृक्ष कूटरे अग्नि जेने एथकु कर तू कारण तु पादे पशिलु शरण क्षदान सहे आम्ब देह आम्भकु अनवृत्ति दियो क्षदा रही आम्भ प्राण बोदेव कर परित्राण अन्न नथिले प्राण नाही प्रजा नथिले राजा काहीं हेमंत प्रजांकर धन शुणी न छन्न पृथु मन बोलोई अन्न के हरिला तुमको एते दुख देला शुणी बोलती प्रजा जने शुण राजन स्थिर मने पिता राज काले भूमि गुरु रूपे बड़े रात्रे सकल शस्य खाई दिवसे समुद्रे लुचई आंबर शस्य बीज बड़े अखिला क्षदार अनबड़े ताकू केवे न देखी एणु होइलु आंबे दुखी हेमंत प्रजा वाक्य शुणी पृथ्वी चारि मने पुणी भूमि जीवन हरिवारे निज को दंड धरी करे बाण निवेशी धनु गुणे त्रिपुर बधे रुद्र जेने धरणी पृथु तेज देखी धाइला समुद्र उपेक्षी भये चाहि दश दिशे मृग देशने व्याध त्रासे पृथु दामोही कोप मने ऋषि तरुण लोचने सरसंधानी धनु गुणे धामोही पृथ्वी धाई जेणे पृथ्वी पोळाई जेणे जेणे पृथु धामोही तेणे तेणे दिग विदिग भूमि शून्ये प्रतापे मिलिले गगने पृष्ठे चाहते पृथु देखे केवाउनि प्राण रखे देवी लभिला त्रास मने मृत्युर भये प्राणी जने चली न पारी दुख मने मिलिला पृथु सन्निधाने कंपई भये हो सुंदरी पृथु चरणे नमस्करी बोलोई मधुर वचने ईशित विकल वदने तुम भाग धर्म वेता भूत वत्सल सर्वज्ञाता प्राणी रक्षणे जन्म तोर तु नाथ त्राही मोते कर कृपा जिंघासा मोते कर प्राधीनु ही मुतर
ସ୍ତ୍ରୀ ଗୋବଧ ମୁହିଁ ମଲେ କେଶନେ ସମ୍ପାଦିବୁ ଭଲେ ଏକ ମାରଣେ ଭେରି ଦୋଷ ସଂସାରେ ଥିବ ପଜସ ସ୍ତ୍ରୀ ଲୋକ ଅପରାଧ କଲେ ପଣ୍ଡିତେ ନ ମାରନ୍ତି ଭଲେ ତୁ ନାଥ କରୁଣା ସାଗର ଦୁଃଖୀ ଦରିଦ୍ରଙ୍କ ସୁଦର ଦଦରା ନାବ ପ୍ରାୟ ମୁହିଁ ଏ ଭାର ନ ପାରଇ ସହି ମୋର ମଲେ ଏ ଜଗତେ ପ୍ରଜା ରଖିବୁ କେମନ୍ତେ ପୃଥୁବାଜ ଶୁଣ ଧରଣୀ ମୋତ୍ତର ତୁମଲେ ମୋର ନାହିଁ ଦର ତୋର ଆଜ୍ଞା ଭାଙ୍ଗୁ ତୁହି ତୋର ମାରଣେ ଦୋଷ ନାହିଁ ପିତା ମରଣେ ଅରାଜକେ ସକଳ ଶସ୍ୟ ବୀଜ ସୁଖେ ଖାଇଲୁ ଗୁରୁ ରୂପ ହୁଇ ସଂସାରେ ଶସ୍ୟ ବୀଜ ନାହିଁ ଅନ୍ନ ନଥିଲେ ପ୍ରଜା ଜନ କେମନ୍ତେ ରଖିବେ ଜୀବନ ପ୍ରଜା ନଥିଲେ ରାଜା କାହିଁ ଏଘେନି ତୋତେ ମୁଁ ମାରଇ ଦୁଷ୍ଟ ମାରଣ ରାଜା ଧର୍ମ ଏତ ସ୍ୱଭାବେ ନିଜ କର୍ମ ମୁଁ ଯେବେ ନ ମାରିବି ତୋତେ ପ୍ରଜା ବଜିବେ ବଞ୍ଚିବେ କେମନ୍ତେ ବିଧାତା ସୃଷ୍ଟି କଲା ଯେ ଏତେ ଅନ୍ନ ଜୀବନ ରକ୍ଷା ଅର୍ଥେ ସେ ଶସ୍ୟ ଗୁରୁ ରୂପେ ଖାଇ ଏବେ ନ ଦେତ କାହିଁ ପାଇ ତୁ ମନ୍ଦ ବୁଦ୍ଧି ଦୁରାଶୟ ମାୟା ବି ଆଣେ ବହୁ ଦେହ ଅବଜ୍ଞା କଲୁ ଜାଣୁ ମୋତେ ତେଣୁ ଦଣ୍ଡିବି ଆଜି ତୋତେ ଏ ପ୍ରଜା ପୀଡ଼ିତ ଆରତେ ଖୋଦିତ ଅନ୍ନ ପ୍ରାପତେ ଯେ ଦୁଃଖ ନିବାରିବି ମୁହିଁ ମୋ ବାଣେ ତୋର ବାଂଶ ଦେଇ ସ୍ତ୍ରୀ ପୁରୁଷ ନପୁଂସକେ ପୀଡ଼ିତ ଯାର ତହୁଁ ଲୋକେ ତାହାକୁ ରାଜା ନ ଦଣ୍ଡିଲେ ସେ କିସ ରାଜା ଏ ସଂସାରେ ତାର ମାରଣେ ଦୋଷ ନାହିଁ ସଂସାର ଧର୍ମ କଥା ଏହି ତୁମାୟା ଗୁରୁ ରୂପ ବହି ସକଳ ଶସ୍ୟ ବୀଜ ଖାଇ ଅବଜ୍ଞା କଲୁ ଯେବେ ମୋତେ ନିଶ୍ଚୟ ଦଣ୍ଡିବି ଆଜି ତୋତେ ତୋର ଶରୀର ତୀକ୍ଷ୍ଣ ବାଣେ କାଟିବି ତିଳ ପରିମାଣେ ବାଣେ ତୋର ପ୍ରାଣ ହରି ମୁଁ ଆତ୍ମଯୋଗ ବଳେ କରି ବିସ୍ତାରି ମୋର ଶରୀରେ ପ୍ରଜା ରଖିବି ନିର୍ଭରେ ମୈତ୍ରୀ ବାଜ ହେମନ୍ତେ କହୁଁ ମହାକୋପେ ପୃଥିବୀ ମିଳିଲା ସମୀପେ ହେମନ୍ତ ପୃଥୁ ରୂପ ଚାହିଁ ଭୟ କମ୍ପୋଇ ତାର ଦେଇ ପୃଥୁ ଚରଣେ ଶିର ଦେଇ ବୁଲଇ ଅଶ୍ରୁମୁଖୀ ହୋଇ ଧରଣୀ ବାଜ ନମସ୍ତେ ପରମ ପୁରୁଷ ଗୁଣ ପ୍ରକାଶେ ତୋର ଦୃଶ୍ୟ ନିଜ ମାୟାରେ ଛନ୍ନ ହୋଇ ସଂସାର ହିତେ ବହୁ ଦେଇ ସ୍ୱରୂପେ ଅନୁଭବ ବୃତ୍ତି ଦ୍ରବ୍ୟ କାରକ କ୍ରିୟା ରୀତି সকল করু মায়া ভ্রমে উমিজে সনে জল গ্রামে মায়া রচনা মতে করি বিহরু আত্মা রূপ ধরি সজি পালিন করু অন্ত যে স্বয়ং প্রকাশে জগত মতে মারিবার সদে ধাম উদ্যত আয়ুধে কেবার ক্ষণে অছি মোর তু নাথ ন করু বিচার তু নিজ মায়া তর্ক বলে জন্তুଙ୍କୁ সর্জুয়ে শয়লে তু নাথ ধর্মঙ্কর গুরু কিম্পা ন বুঝি মোতে মারু অন্ন ন পাই প্রজা যেবে তোতে কহিলে অনুভবে তু নাথ জগত ঈশ্বর এ তোতে নুহে অগোচর তু নাথ পদ্ম কল্পন্তে শুকর রূপে তুলি দন্তে মোতে স্থাপিলু জনহিতে এবে সংহারিবু কেমন্তে যে জন প্রতিপাড়ি ঠাই সে তারে বধন বাঞ্ছই মোর প্রায় যেউ জন ঈশ্বর মায়ারে মোহন তুমর চেষ্টা ন জানই বাড়ু তো প্রায় ভ্রমই হে বীর তুম্ভে যশস্কর তুমଙ୍କୁ মোর নমস্কার কহিদি তোর যেবে ইচ্ছা অনাথ কর প্রাণ রক্ষা পৃথিবী পৃথুর সম্বাদ শুণন্তে খণ্ড ই প্রবাদ কুলই বিপ্র জগন্নাথ সুজন হিতে ভাগবত ইতি শ্রীমদ্ভাগবতে মহাপুরাণে পারমহংসাং সংহিতায়াং চতুর্থ স্কন্ধে পৃথু বিজয়ে ধরিত্রী নিগ্রহ নাম সপ্তদশ অধ্যায়।